चल तो गा, एक तो मैं ह काम के लिए आए रहेंव, कहाँ कमरथा गे रहेंव। ए दे लकठा मा मोर बड़े भैया रथे। अब आए हंव अतका दुरिहा, दू-दू तीन-तीन महीना म त कम से कम अमा लंव, अरे एक कप चाय पी लंव। वो बार-बार फोन करके कथे, "टूरा कइसे नइ आवत रे, का ते काम हो गे तोर?" कहिके। आज यही डहर आए हंव त अमावत जांव। ए भैया। कोन अस रे? मैं आंव तोर गर्लफ्रेंड, तोर भाई गा। का कथस? अउ त बाहिर म निकलबे। अरे। भैया। राजकुमार। भइगे, भइगे, भइगे। मोला पा ले। काला? छोटे रहे त पाएंव भाई। अरे कई दिन के जिंदगी जियत हस त जियत हस, निकल जाबे, तेखर सेती मोला पा ले कथंव गा। नहीं बोले वइसे रे। कइसे? पाँव पर ले कहि ले तेन ह बनही। पाँव परत हंव कथंव गा। हाँ। नहीं, काय करत हस कहिहंव। का करत हंव? का करबे? घर म हवंव। हाँ। हाँ, त? नहीं गा। कइसे? अब कइसे घर ह सुन्ना सुन्ना, आंदरी आवत रहेंव, मस्त भरे भरे असन लगत रहिसे। आके भरे भरे लगय, सब धान कोदो तो बेचा गे रे। ओला नहीं कहत हंव गा, हाँ। लइकन मन नहीं हे, कहाँ हे? अरे लइका मन के बात ला पूछथस। अउ भौजी ह नहीं दिखत हे, अभी भौजी ह मोला देखतिस त पिया डरे रहितिस। कस रे? ये टूरा के बेड़हे बेड़हा गोठ हे। काला पियातिस? मोला देखत रहिस त फट ले अंधना चाय ल नहीं मड़ा डरत रहिसे। त चाय ला पियातिस कहिते नहीं रे। हत रे पागल के औरत। हाँ, मैं ह पागल हंव। नहीं गा। हाँ, त ओही ल बोलथे पियाय, पियाय काय कथे? चाय ला बना के पिया डरतिस कथंव गा। नहीं कहिते। कहाँ हे भौजी ह गा? अरे राजकुमार। ओए। तैं तोर भौजी के बात ला छोड़ अब। कइसे? तोर का काम हे, तेला तैं बता। भैया। हाँ। कोनो मेरन आवय जावय त दुख सुख ल दुनिया पूछथे। अरे। तोर खेती खार धन दौलत ल कोनो नहीं पूछे। बाल गोपाल ल पूछथे कि नहीं पूछे? पूछथे। एक तो दूनों भाई अन। हाँ। आन नहीं? आवन तो। मैं ह दतका कन खून छोड़े हंव, तैं आए हस। जब गोठियाए त बेड़हे बेड़हा। मैं छोड़े हंव, तैं आए हस, दिन तोर छोड़े ल मैं आए हंव। नहीं, तैं छोड़े हस त मैं आए हंव गा। है ना? ओखरे सेती दुख सुख ल बांट लेतेन भौजी, कहाँ तेला जल्दी बता। अरे वइसन बात नहीं हे रे। हैं? राजकुमार। ओए। ओ ह ना, एक दिन मैं चल देंव छट्ठी म। छट्ठी म? त उही डहर ले रे, एक पौवा पिएंव। कभू ददा पुरखा छट्ठी घर म। हाँ। आएंव तहाँ तैं दारू पी के आए हस कहिके मोर बर झगरा म तैयार हो गे। हाँ, हाँ। मैं गुसियाएंव, पियत रहंव रे। हाँ। अस पिटान परिस ओला पीटेंव ना। तोला मार दिस का? नहीं, मोला मारे दिन, मैं ओला मारे हंव रे। कइसे बता ना मुंह से। त नहीं, मैं कहाँ से बतात हंव? हाँ, बता, बता। ओ अपन मइके गे हे, देख ले। 4 महीना हो गे रे, ओ अपन मइके म हवय। 4 महीना हो गे मइके गे, ते नहीं आए? आएच नहीं हे। मैं तेरी बाप। वो दरी आए रहे, त रहिसे। अब ये दरी गे हे, तेन आज ले नहीं आहे, न मैं जात हंव, न वहू आवत हे। त नहीं गा। हाँ। भैया, गुस्सा रिस ह 2 मिनट के रथे, कोई ज्यादा टाइम के नहीं रहय। रिस गुस्सा म आदमी कुछ भी कर सकत हे। अरे त मैं गुस्सियाए हंव, गुस्सियाए हंव, वहू गुस्सियाए हे, त वहू ल चाही। कतको, कतको ए त तोर धरम पत्नी ए। आए तो। घर म नुकसान होवत हे, नान नान लइका मन लूलू बेंदरुआ होवा के तोर बढ़िया लगत हे। अरे मैं दुख ला अपन काला बताऊं, हाँ। मैं भोगत हंव बाबू। हाँ, भोगबे नहीं, समय पर ही पोंकबे घला। तो वइसने तो घलो समय आए हे। हाँ, तो का करबे गा? अकेला तो हंव। हाँ। जइसन बनही तइसने होहय। सुनत हस राजकुमार? ओए। त तैं अपन भौजी के नाम मत ले, ओला आही तभो नहीं राखंव रे। नहीं राखस? ओ आही तभो नहीं राखंव। त ओला नहीं राखस त मोला राखबे? हाँ। देखना का नहीं राखंव कथे। त तैं तो हवच रे। हाँ। सुख दुख म काम देथच। हाँ, दे हाँ। हाँ, रांध पसा के ले भाई, रांध दे कहिथंव त रांधथच। हाँ। हाँ। तोर कपड़ा लत्ता ल घलक साफ करिहंव। त भाई छोटे अस त नहीं करबे रे। हाँ। हाँ, त सुन, हाँ। कहूँ ना तोर भौजी ले भेंटी डारबे कोनो में। सुनत हस? त तैं ओला कहिबे, नहीं रे, एक काम कर। कहाँ? तोर मेर मोटरसाइकिल हे भाई। हाँ। त तैं एको दिन जाते का? का जात बर? उहें ससुरार हमार। तोर ससुरार का करे जाहूं? अरे कुछ समझा के देखते कहिथंव रे। भौजी ला? हाँ। वाह लुलु, गुड़ गरेरी तुमन खाहा, मैं डलिया बपुरा मार खाहां। काय बार मार खाबे रे? समझावा मत। तैं ह मारे हस, उहाँ जाहूँ त मोला सोच बता हे। नहीं, त कहिबे, अइसे अइसे बात हे भौजी, कतका दिन ले रीस ला धरबे कहिके ओला बोल, नहीं, अतका नहीं समझा सकत भैया, वो ह ना अकेला भई गे, लड़ंग बड़ंग हो गे कहिके। हाँ, आजकल सन्यासी ले ले हे, घंटी भर ला भर। घंटी वाले। तैं जा, अउ ओइसने कहिके ना समझा के ला लेते भाई। समझा के लाहूँ। हाँ। अब जहाँ भाई अउ कहूँ नहीं समझे ते दारी आही रे, अकेला तो मैं ना साफ वाला नहीं राखँव। नहीं राखस? हाँ। राखबे नहीं, गिजवा नहीं तो बात बतावत हस। अला, अरे ओखर मुख नहीं देखव रे। हाँ। तैं जा, मैं जात हँव। हाँ, तैं जा जल्दी कर। कोशिश करके देखत हँव, हाँ। मना पता के आ बिल्कुल जाता। समझा के देखबे। अउ देख भाई। नहीं समझी त फेर मोला बताबे रे। कुछ मत बोलबे। अला। भौजी ला। ओला काय बोलिहँव रे? तोर कतको गुस्सा रिस रही त अपन गाल ला एको अपन तैं खुद मार लेबे। अपने गाल ला मार ले के। हाँ। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया। दुख सुख में बीतत हवय, दुख सुख में बीतत हवय, बाली रे वो मैया आए, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया। देख कोन हे गा? अही आय का मोर भौजी? धुन कोनो दूसर, कोन ए दाई तुमन जानथव? मैं नान नान रहेंव तब के यहाँ चिन्हे ना जाने। बता ना तहूँ हाँ वो। ए, अब बोलांव त बोलांव, मैं कइसे बोलांव? अब अतका दिन हो गे, मैं टूरी लोग मन में नहीं बोले हंव, अउ टूरी लोग मन में बोलंव त मोला समझ नहीं आवय। न बोले भी न बने नहीं। ए, भौजी। अई, कोने गोठियाथे दाई, हमर घर देवर कस लगथे। आवाज ह तो घरे कस लगथे हो। अई, देवर बाबू। ए, भौजी तैं अस? ए दाई। मोर झउहा म लइका। बाबू, बने बने गा। हाँ। आनंद रह, खुश रह भौजी, तोर मांग के सेंदूर, हाथ के चूड़ी सलामत रहे। गलत कहि पारेंव का गा? बने कहे हस बाबू। ओए? नहीं क्या? ओए? घर डहर सब बने बने गा? सब बढ़िया हे भौजी। कोन दुख ला तोला बतावंव? कइसे गा? गोठियासी नहीं आवत हे। मैं तो कभू काल के तुंहर घर म गे हवंव। हाँ। घर कुरिया ल देखे हंव भौजी, एकदम रहन बहन पड़े। अपन आप म सोच डरे, हे भगवान, ए मोर छाती फाटतिस त धरती अमा जतिस। देखाय के होतिस भौजी, हाँ। त महूं हनुमान सही चीर के देखा देतेंव, लेकिन ए बंगाली के बटन फेंका जाय कहिके नहीं चीरे हंव। कइसे अलकरहा गोठियाथस बाबू? घर के स्थिति ल तोला बतावत हंव। घर के स्थिति उसने हे गा। त टूरी ला देखे हंव नान कन ला एकदम। हाँ। पहिली एकदम हट्टा कट्टा दिखत रहिसे। हाँ बाबू, फुग्गा, सही बात हे, हव गा। फुग्गा फुग्गा गाल के। हाँ। एकदम धागा असन हो गे हे। सही गा। भैया भी आवत हे, लइका एकदम झीटी असन हो गे हे। अई। मैं कहेंव गा, हैं? देख ले। अरे दू ठीक बात काखर घर म नहीं होवय बाबू, सभी घर म होथे गा। होथे भौजी। अरे चार ठीक भड़वा रही त भड़वा सब म ठीक तो लगबे करथे। लगथे अच्छे। आय? हाँ। हाथी माथे रथे, सोंड़ ला संभाल के चलथे बाबू। सही बात हे भौजी। कहाँ समझी तोर भैया हा? नहीं समझी, नहीं भौजी। कइसे गा? अउ कतेक दिन हो गे? चंडाल नहीं तो सगरी ल जान के तैं हा नहीं, नहीं पूछे हंव, तेकर सेती हो। अब तुंहर घर कहाँ, 6 महीना पहिली आय रहेंव, कहाँ आय हंव? ओही 3-4 महीना हो गे बाबू। 3-4 महीना हो गे? का गा? त जाके कमरधम चेकअप नहीं करवा सके हस ओ? काला गा? कहीं 3-4 महीना हो गे। तोला अउ लाज नहीं लगय? अतका झन हमन लोग लइका ल देखत हस। अउ दे चिता एक कथस का बाबू? त का कथस? अरे ओइसना ला नहीं कहा बाबू। हाँ। मैं एला कथंव गा। तोर भैया संग बात विवाद होय। अच्छा। घर ला छोड़ के मइके म बइठे रहे। हाँ। ओही बात तो आय गा। ओहो। धीरे धीरे 3-4 महीना पूर गे रहिसे। हाँ। अरे तोर असन कतको मैं खुद कर लूँ, घर के रेख देख ला, मैं सब अपन लइका मन ला पोस पाल लूँ। संभाल लूँ, पोस पाल लूँ। हाँ। घर के सगला जतन ल कर लूं, कर लूं कहिके। भौजी, चार ठन बर्तन रथे त ठेक लगथे। हाँ गा। आ ना भाई, हाँ। तैं जानत हस, समझत हस, घर के सियान अस, आगे पाछे घर म कोनो नइ हे। अरे मैं हा 8-10 साल हो गे, अलग हो गे हवंव। हाँ, सही बात हे ना भाई। हाँ। एक काम कर, अब जइसे भी लइका का, चाहे सियान का, चाहे अपन बेटा का, चाहे देवर का, मैं तोला लेगे बर आए हंव भौजी। पहिली के बात अइसे रहिसे बाबू, संग म तैं रहत गा। हाँ। एक ही दुवारी, एक ही अंगना रहिसे भाई। हाँ। अरे दू ठीक बात हंसी मजाक में हो जान तोर भैया संग त टप ले वो बीच में तैं पहुंच जात। पहुंच जात रहेंव भौजी। अरे मोर तक के मोर कस गोठियावत, ओखर तक के ओखर में गोठियावत गा। हाँ भौजी। नहीं। हाँ। आज अलग अंगना अलग दुवारी वाले तहूं होगे बाबू। वही बात हे। अरे दू ठीक बात, अरे ओखरे से हो गए, ऊंच नीच के मोरे से हो गए। हाँ। अरे एक दूसर दूनों ला समझबो तब तो बनही। बनही। लेकिन तैं जानत हस गा, मैं समझ जात हंव। हाँ। लेकिन तोर भैया हा मुड़पेलहा हवय गा, नहीं समझे। अपनेच बात के जिद। हाँ। अरे ओतके मा थोड़े थोड़ मा ज्यादा हो गए बाबू। हाँ। मोर हो गए ओतके हा ज्यादा। बोल देंव गा तो हिच बोलई ठोलई तो आय गा, तोर भैया ल चढ़ी थी। हाँ। भारी मरई तो आय। ओहो। का करबे, लइको बच्चा नहीं देखे, निकल गेंव अपन मइके डहर। भौजी। का करबे, अब एती बार आय बर तो आगे माय मइके डहर गा। हाँ। का करंव, दाई ददा के मया, भाई भौजाई के मया, अपन ले दाई ददा कथे ले ना रुक जा बेटी। ओखर कान ह तिपही त तो आहीच तोला लेगे बर कहिके। हाँ। महीना भर बीत गए। ओइसने भौजाई ह रुक जा नोनी रुक जा। हाँ। भैया ह तेन भैया ह ओइसने रुक जा कहत कहत धीरे धीरे 2 महीना, 3 महीना। अब तोर भैया सन दिलदार कोनो नहीं हवय भारी भौजी। मया ताय बाबू, ईमान से रुक जा, रुक जा। तभे कहिसे भौजी रुक जा, अइसे कहिके। अब एक झन हे तेन म दू झन रहि जा, अइसे टाइप के। काला गा? मतलब बहिनी बन के रहिबे, कुछ कहीं अभाव उतल करे लगबे कहिके वो। त काखर बहिनी बन के? ये गलत समझता है यार। त बहिनी, भैया के बहिनी त मैं रहेंव चे। वही ला त महूं कहत हंव। एक झन रही तेन म दू झन, दूनों झन बहिनी सब बन के रही है, अइसे कहिके कहत रहे। कइसे हम ननद भौजाई भाई? नहीं, वइसना नहीं हो, बूता काम ला। बाबू ईमान उल्टे पुल्टा। बूता काम ला दूनों मिलके संभालिहा, अइसे। त नहीं बाबू, ओए। तैं कहाँ आज जात रहे? मैं हा कमरधा गे रहेंव भौजी। हाँ। काम से। हाँ। अरे मैं केहेंव अतका दूरिहा आए हंव, कम से कम भैया मन घर अमा लंव कहिके अमाए हंव ना। हाँ बाबू। देखे हंव घर कुलिया ल एकदम रहन बहन पड़े रहिसे ना। हाँ। भैया सब स्थिति ल बताइसे। हाँ। अउ नान कन बात बर तोर भौजी ल मार के निकाल दे हंव भाई रे। आज 3-4 महीना हो गए निकले हे। हाँ। मैं नहीं जा सकंव, का अपन सकल ला धर के जहाँ तेखर ले जात रहे मना पथा के ले आबे, अइसे कहिके मोला भेजिसे। हाँ। त ओखरे बर आए हंव भौजी। मैं जाए बर जाहूं बाबू, लेकिन एक ही बात हे। का बात हे? अब ओ हा तोला भेज दिस बाबू। हाँ। सात भांवर के मोरो बिहा तय गा। हाँ। मैं ओखर बिहाई हंव। आज मोर लोग लइका हे। हाँ भौजी। अरे आजे सुधरही, काली सुधरही कहिके माय मइके म बइठे हंव गा। हाँ। लेकिन घर कुरिया असली तो मोर ओही हरे गा, ओही मोर भगवान हे गा। ओला छोड़ के तो मैं जाएच नहीं सकंव बाबू, ना अइसना सोचबो नहीं करंव मैं गा। हाँ। काबर नहीं जाहूं बाबू? ओही के सेती सुर लमा के महूं आए हवं। हाँ। तैं बतावत हस, भेजे हे कहिके। हाँ भौजी, मोला भेजे तभे त हम अपन मन में जानते थोड़े। हाँ, सही बात हे। है ना भाई? मैं जाए बर जाहूं बाबू, लेकिन एक ठी बात हवय। बता न भौजी। अउ तुंहर बर अपन जान दे ल तैयार हंव, वो भले कोनो में झन छोलावय। मैं जानत हंव बाबू, देवर अउ भौजाई के कहत लगाय मोह मया लगा। अति मया, अति मया कीरा परथे। ए दाई। कीरा असन परथे कथंव वो। सही बात हे गा। हाँ। तैं मोला जानत हस तोर भैया के संग म। हाँ। मैं कभू कवर्धा नहीं गे हंव, न पंडरिया नहीं गे हंव, न गांव बस्ती नहीं गे हंव। नहीं गे हस। मोला कोन दिन के सुरता हे बाबू, तोर भैया के संग म रेंगे। हाँ। सात भांवर मड़वा तरी किंजरे रहेंव, उहीच किंजरे हवं गा। हाँ भौजी। त फेर आज तक के मैं कोनो में हाट बाजार नहीं गे हंव बाबू। कोनो मेरन अभी तक के गोठियावत बतावत ना कभू खेत खार गे हंव, ना गांव के गली म नहीं रेंगे हंव। यहाँ तक के भौजी, तुमन अपन सास ससुर के सामने में दूनों झन गोठियाए नहीं हव। गोठियाए नहीं हन बाबू, सही बात हे गा। बोले भले हवा, गोठियाए नहीं हव। हाँ, हाँ। अब आज तोला भेजे हे बाबू, तैं मोर संग, मोर बर लेगे बर आए हस। हाँ। अब मोर संग म लेगिहंव कहिके सोचत होबे बाबू, त मैं तोर संग म नहीं जांव गा। नहीं जास। आज तोर भैया के संग म नहीं जात हंव, तोर संग म जाहूं त एही गांव बस्ती के मन का कही बाबू? हाँ। देख ले फलनिया ला, कभू अपन घर वाले के संग म नइ रेंगिस। हाँ। तेन आज अपन देवर के संग म जावत हे। दू-दू तीन-तीन महीना म तो रहि के आए हे। हाँ। काय खावय, का पियय, कोन ढंग म रहय। आज अपन देवर ला पाइस त देवर संग म बीच गली गली जावत हे। हाँ। हंसत हे, गोठियावत हे, एक मन के अकतहा हाथ ला फेंक फेंक रेंगत हे कहिके। हाँ, सब झन लव मैरिज करत हे, त इमन ओलहरिया मैरिज करत हे कही का। ओइसने सोच लिही बाबू। त मैं ये कहत रहेंव गा, हैं? मैं तो जाहंव बाबू तोर संग म गा। हाँ भौजी। लेकिन मोरो कहना ल मानबे त जाहंव। भौजी, बता ना का बात हे तेला। तैं आजकल के समय ला जानत हस। हाँ। आभा ताना दुनिया मरइया हे गा। सही बात हे। हड़िया के मुंह म परई ला देबे। हाँ। आदमी के म नइ दे सकस। नइ दे सकस, सही बात। मैं जाहंव तोर संग म, तोर बर मैं एक ठी सूट लाए हंव बाबू, तेला पहिन के जाबे त जाहंव। मोर बर सूट लाए हस? हाँ बाबू, हाँ। तोर बर सूट लाए हंव। अब ला ना भाई, पहिर लंव, कइसे करिहंव, नवा नेवादा तो आए हंव। ले ठीक हे बाबू। दे ना, कौन प्रकार के सूट हे दादा? ए दे बाबू। ये कौन सी प्रकार से स्प्रिंग सूट हे का? हाँ। दादा रे, स्प्रिंग सूट, ये तो 35 हाथ के हे। अई हरे भौजी? हाँ, यही हरे बाबू। अउ चल दे, लकठा म तरइया हे, तेन में चली। का करबो? एक साग के ले आतेन कथंव। ए गए, एला मछली झोले बर नइ दे हंव बाबू। हाँ। एला सुघर पहिन लेबे ना, त कतका सुघर दूनों झन भौजी, जाबो जी। कइसे गा? मैं कभू कोनो दिन अइसना पहिरे नइ हंव, त कइसे पहिरिहंव? पहिरे नइ हस, त पहिने तो नइ देखे गा, नदिया तरिया म आए गे तो होबे। अरे कोनो ला तो देखेच होबे गा। हाँ, कतिक सुरता आ गे। हाँ। एक दिन के बात हे। हाँ। ओ, मोर ममा दाई आए रहय। हाँ, हाँ। अउ ओ मोर डौकी दाई रहे। डोकरी दाई? डोकरी दाई ए गा। ओ दूनों झन तरइया गइन। हाँ। तरइया गइन त ओ मुड़ा ओमन रहे, ए मुड़ा मैं रहंव। हाँ। हम अइसे देखांव। हाँ। ओ मोर डौकी दाई, डोकरी दाई। डोकरी दाई बाबू। हाँ। मैं का कहत हंव, जा मोर डोकरी दाई ला, हमर घर म नाचत नइ बनिस का? हाँ। तरइया म आके नाचत हे, अइसे कहा। हाँ, हाँ। हाँ। चाप ले बाबू। हाँ। मैं कहेंव, मोर डोकरी दाई ह अतका कलकला गे हे, हाँ। त घर म भात साग ल नइ मांगे रहितिस। हाँ, सही बात हे। मतलब भुखा गे कहिके। हाँ। उल्टा कर डरे बाबू, उल्टा हो गे। हाँ। हाँ, ये दरी सीधा हे गा। या, ए कइसना पहिनत हस बाबू? अइसना नइ पहिनय गा। हाँ। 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 जमत हे बाबू, जमत हे गा। हाँ। हाँ, ले, किन्नी पार। हाँ, हाँ। का का कहिथे सुकवारा बुधवारा, तोर बहिनी मन के नाव ला बता डर बाबू। कय झन हमन तोर बहिनी मन तेन ला गा। हाँ, हाँ। काय गा, का हो गे चंडाल? कइसे हो गे? ए हा। त तहूँ अलकरहा हस बाबू, मार जी ले जियान बांध डरे हस, हाथ ला चिपवा डरे चंडाल नहीं तो। ओला, हाँ, ओइसे मुड़ ला ढांक ले बाबू। ए आओ, अइसना 6 नंबर कस मत करना बाबू। हर माल 2.5 रुपया वाले कस तैं हा। हाँ, तैं उकारे ल जाबे। भौजी, कैसे? अब मैं बने दिखत हूँ छेरी देवी असन? दिखत हस बाबू, दिखत हस गा, फेर टुल्लू फलके हो गे हवय। पंडरिया वाले के संग धराए पड़ जाही, कैसे लगत हे? हाँ, हाँ, ओइसने चे बाबू, सुघर दिखत हस ईमान से गा। मोला देखइया पाछू कर दिया ना। नहीं बाबू, देखइया देखते रही। हाँ। ले। तैं जगन्नाथ के मितानी झन बन ना बाबू। अइसे आ, ए मियाँ, कतका सुघर दिखत हस गा ईमान से। भई गे भौजी। हाँ। अब महूँ ह बिलासपुर के खांझड़ा म जुड़िहूँ। खांझड़ा म? हाँ, भोंदल दरबार जाहूँ कथस का बाबू? तैं हरदी के आ टूरी पतेरहिन के संग ल धर लेबे बाबू, का पैसा छाप देबे गा। हाँ, दीपिका के। हाँ, दीपिका के। ले, अब चल जाबो बाबू। जाबो? हाँ। ए बाबू, ओए। एक ठी बात हे। का बात? अब गांव बस्ती म जाबो। ए दे कतका सुघर पहिन डरे तब नहीं चिन्हा, फेर एक ठी बात हवय। ए भौजी। कैसे गा? देख तो दो कुर्सी में बैठे तेन ह कैसे मोला कच ले आँखी मारत हे। सही गा। मन आगे होही बाबू तोर बर। एक ठी बात एखर से दिखत हंव। हाँ। अब तैं हा लुगरा पहिन डरे, त तोला बाबू कहत नहीं बने, तोला देवर कहिके चिल्लाहूं त नहीं बने। हाँ। हमन अइसे करथन, हम दूनों झन चल मितानिन बद लेथन। काय मैं मितानिन बदबो? या, ता? देवर भौजाई कैसे मितानिन बदबो? या, अब बात के लाइने तहूँ टूरी पीला, महूँ टूरी पीला। हाँ। बाते बात मा ठुठुर मुठुर के। हाँ। अब तोला मैं हा कहूँ देवर बाबू कहूँ त कहाँ बनही? गांव के सियान मन सुनही। हाँ। आय? तेखर ले यही मेर दूनों झन मितानिन बद लेथन। मितानिन बदबो? हाँ। घर के जात भर ले। घर के जात भर ले, ओकर बाद हेर देबे जी। ले ना। नहीं। त हम नाक ल ऊंच करके। ले, मैं तोला कैसे कहिहां? सीताराम मितानिन, गोंदा फूल कहिहां, तैं मोला का कहिबे? का फूल कहिहूं? सीताराम मितानिन, रूसे फूल कहिबे। हाँ। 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 ले, सीताराम मितानिन रूसे फूल। सीताराम मितानिन बेसराम फूल। ए का बेसराम फूल हे बाबू? रूसे फूल कहे हंव गा। रूसे फूल। कहाँ एसराम बेसराम पेड़ म जोड़त हे बाबू? ले, सीताराम मितानिन गोंदा फूल। सीताराम मितानिन रूसे फूल। ए दे, कतका सुघर गए। फंस गया ना? हाँ। हाँ। ले, चल जाबो अब। चल। ए मितानिन आवत हे। ए दई, मैं का करंव, मोर सुरता ले आगी लगाय, मोर सुरता ले मां। का हो गे? या, अब कैसन उसने जाबे त हाँ, हिप्पी कटिंग मा। अइसने जाबे ना, त लइको मन देखही डर्रा जाही। चोर चिहाट आ गे का, भेष बदल के कहिके। मुड़ ला तोला हमेशा ढांके रहना हे। कैसे मोला भगवान चिन्ह दे तैसे? ओ तिन्नी खोंचा हे तेखर नाव लेके गा। मैं हा बस ले उतर के तीन गड्ढा म रहे हंव। हाँ। मितानी। हाँ। अब तैं मोला जानत हस, सब दिन के मैं गुड़ाखू घसन हंव। चुलुक लगिस हे, गुड़ाखू घस ला कहिके डबिया निकाले हंव। ओ तीन गड्ढा के हवय उही मेर बोर बाबू। तुमन गुड़ाखू घसथा मितानी? हाव, हाव। मितानी, कैसे? आजकल के दिन ह बेकार हे, गुड़ाखू मत घसे करा, ओखर ले बीड़ी पी ले करा, जल्दी मेछा जामथे। ओइसन बात नहीं मितानी। तैं मोला जानत हस, सब दिन के मैं गुड़ाखू घसिया, गुड़ाखू निकाले, गुड़ाखू घसे, हाँ। मुंह दे धोहां कहिके वो नल में गे हंव, नल के ऊपर मढ़ा हंव, मुंह ला धोए हंव, अउ आगी लगा मोर सुरता ला, ओही पांव आगे, वो डबिया ल भुला गे। अब फेर एदे चुलुक ह लग गे। हाँ। गुड़ाखू डबिया बर फेर मोर मन ह, ध्यान ह दौड़त हे, लगत हे ओखरेच बर। मैं जात हंव, तहीं में रहिबे, ओ डबिया ला धरिहां टप ले, ओही पांव लहुट के आहंव मैं हा। नहीं मितानिन, तैं मोला साड़ी पहिरा दे हस। हाँ। अउ इहां के टूरा मन बइही भूतही हे कहिके मोला सोच बता हे। अकेला छोड़ के जाबे त? तैं हा मोर आत ले एक जगह चुप्पे कन बइठे रहिबे। बइठे रहिहंव। कोनो बोलही, कोनो बताही त ध्यान झन देबे, न बोलबे झन। हाँ। हाँ। अउ जल्दी आबे। मैं हा जाहंव मितानिन, ओही पांव डबिया धरिहंव, ओही पांव आहंव। हाँ, ले जा। तैं इही में रहिबे, मैं जात हंव। हाँ, ले जा। हाँ। जल्दी आबे, हाँ मितानिन। हाँ, हाँ, मितानिन, हाँ। देखत हस, ए टूरा ला भेजी देंव, अउ एहू ओकरो पता नहीं हे। अब मोहिच ला जाए ल परही दाई हो। का करबे अब देख। ले त नोनी मोर जल्दी देख दे हो। जल्दी कन आ जाही कहिके मैं सोचे रहेंव, लेकिन एकरो से बात नहीं बनिस तइसे लगथे। जावंव रे भाई। अब मया मया लागे मोला, ए नोनी वो मया मया लागे मोला, मया मया लागे मोला, मया मया लागे मोला, मया मया। का करी का रे बता करी दुश्मन, नहीं आवत तोरे दुश्मन। का करी का रे बता करी दुश्मन, नहीं आवत तोरे दुश्मन, नहीं आवत तोरे दुश्मन। मया मया लागे मोला, ओ मया मया लागे मोला, मया मया। अब बता, देखत हस, आई गे हे रस्ता म, त ये मैडम काबर हवय दाई, बता। एला चाही घर ला नहीं देखे तइसे इहाँ कइसे बइठे हे, माया धुन कोना तइसे। वाह रे, अब आई गे हे त घर ला नहीं देखे वो। ए! काला कथे नोनी? हमर इहाँ तोर पापा हे का? हमला का मतलब, कोनो मितानिन ल अगोरिहंव मैं। अरे नहीं सुनस का वो? मोही ला उठे ल परे। कतका बेर के आए हस? काला कथस रे, तोर मुर्दा गिर जातिस, किरहा या जरहा बड़ुआ, तोर जुआनी जोरा। ए चोट्टी मोही ला दुनिया भर के गारी देवत हे। एकर देखत हस, अपन घर वाले ल घलो नहीं चिन्हे। मैं कोनो दूसर होहय कहत रहेंव गा, ये मोर बड़े भैया आगे हवय। चल जल्दी। अब का होहय? तभे एक झन कलाकार ह गाना गाहे गा, मैं तो धर डरेंव कांदा ला, धर डरेंव कांदा ला। अब भौजी तोरे चक्कर म वो, अब तेरा क्या होगा रे कालिया? कस वो? कहाँ जहाँ? घर ल नहीं देखे हस? आय? अतका दिन तैं मेड़ो म इहाँ आके बइठे हस, त अच्छा लगत हे। अब आई गे हस घर ले मइके ले, त घर ह तोला नहीं दिखिस हे, त घर म नहीं जाते? नहीं, आज 3-3, 4-4 महीना म तुमन ला सुरता आवत हे। आके सुरता त कइसे करबे, मोला 1 मिनट नहीं ओसरत रहिसे, घर ला छोड़ के थोरे आते। चल, चल अब वो रिस दुख ला छोड़। हमन जानबो हमर दिल म कतका दरद रहिसे तेला। तुमन काय जानिहा मीठ लबरा मन। तोर दिल म दरद रहिसे त तैं आज आए हस, तइसे पहिली आ जाए रहते। त मोला घर लेगे बर आए हव। चल रेंग। नहीं जांव मैं। कहाँ नहीं जास? नहीं जांव, काड़ी नहीं मूसर, तैं नहीं दूसर। जाबे के नहीं रे साले चोट्टी अब। तेरे जैसे कितनों मेरे आगे पाछे घूमती रहती थी था। चल जल्दी आ, नहीं त फेर तैं सोच ले हव। मानत हव देवता, नहीं त अभीच्चे ने पथरा बना दे हव। काला? नहीं जहाँ। तो जाना है कि नहीं? नहीं जांव। नहीं जा। नहीं जांव। पिराथे, पिराथे राजा, पिराथे। जहाँ, जहाँ, जहाँ। अबे, चल जल्दी। चलो। टाइम होवत हे, घर ढल लिया। जाबे नहीं। चल आगू, आगू। हाँ, चल लिया। का टाइम होगे, मैं तेन इहाँ अब ले घर म आवत हो, बाहर टूरा मोला ठग दिस। आवत हो कइसे? चला। कथी बर चल दिस? पीछू पीछू आवत हे। ए वो! हाँ? भोरहा हो गे रे, कोन ना कोन हे। ढीला ढीला गोई। या? कस रे? काला ढिलवात हस, तैं तो अंते गे रहे का रे? भैया, हैं? तैं कहाँ जात हस? अरे तोर भौजी आत रहिस रे पाछू पाछू। भौजी आवत रहिस हे? हाँ, कहाँ चल दिस रे? कति बर गे गा? ए, देह थोरे। ए ह दू थंगिया वाला हे। नहीं का, कहाँ गए? अरे मैं संगेच बलाए हंव, नहीं आंव, नहीं आंव कहे तेन ल बोलत घुरिया के लात हंव। हाँ। कतका बेर कथी बुला के दिस फेर रे? भैया, तोर समझ के फेर हो गे। कैसे? बतावंव मैं, हाँ। हाँ। तैं मोला भौजी लाने ल भेजे रहे। हाँ। मैं लाए बर गे रहेंव। हाँ। भौजी ल केहे हंव। हाँ। चल भौजी, मैं तोला लेगे ल आए हंव। भैया के पास टाइम नहीं रहिस हे, काबर? हाँ। किसानी ज्यादा हो गे हे। बताए हे। आना बताए हंव। हाँ। त भौजी ला लेगे बर आए हंव, केहे हंव, भौजी कथे अतका दिन हो गे बाबू। हाँ। तोर भैया के संग म हम कोनो में आए गे नइ अन, रेंगे नइ अन। अच्छा। त तोर संग म मैं कइसे जाहूं? दुनिया देखही तेन मन का कही? तेखर ले एक काम कर, मैं तोर संग म जाय ल जाहूं, लेकिन तोर बर प्रिंट सूट लाए हंव, तेन प्रिंट सूट ला तैं पहिर ले। अच्छा। त फेर तोर संग म मैं जाहूं। कहिस? कहिस। हाँ। तहन ला के देइस प्रिंट सूट ला। ए दे दही प्रिंट सूट ला। अरे, एही ला तैं पहिने रहे। अही ला पहिरा रहिस हे, अउ तोर डौकी बना रहिस हे। नहीं रे, महूं ला भोरहा हो गे। ये लुगरा ल मैं ले रहेंव। तोर भौजी धर के गे रहिस हे। हाँ। तेला तोला पहिना दिस, मैं का जानंव रे भाई। ए हा मोरे बाई ए कहत रहेंव तोला रे। त तैं पहिने रहे ला रे। मैं पहिरे रहेंव भैया, मोला पहिरा रहिस हे, अउ भौजी गुड़ाखुर घसथे। अरे मैं नहीं जानत हंव रे, लेकिन अब घसत होही भाई। अब तैं का जानबे, संग साथ म नहीं रहत तेन हा। त गुड़ाखुर ला मैं भुला गे हंव बाबू, तैं इही में बइठे रहिस हे, कि मोर लुगरा ल पहिरा के ओही में बइठार दे रहिस हे। अइसे? अउ तोर धोखा हो गिस हे। मैं का जानंव, तो इतना होती चिल्लाते नहीं तोला रे राजकुमार कहिके। आय, पूछते नहीं। त मैं कइसे पूछंव, लुगरा पहिने देखे हंव। हाँ। त तोर भौजी होही कहिके मैं अउ तो चिल्लाय हंव। अउ भौजी ह मोला बइठार दिस, हाँ। अउ दंगर दंगर रेंगत चल दिस। अब फेर कहाँ हे त रे? घरे डहर गइस होही, अउ कहाँ जाही? मेड़ो मेरन तो आ गे रहिस हे। अच्छा, तो घरे आ गे तइसे लगथे रे। घर आ गे। वो तो नहीं गे हंव रे अभी रे। हाँ। चल। आज के बाद धोखा मत, अइसना पहिनबे झन। अउ कूटबे त कूट ले रह। नहीं बात के, चल ना। अरे गोड़ा कूटत ले मार रहा। चल। चला। आवाज लगा। हाँ, लेगथस चल। हाँ, लेगथस। घर जात हस त कहाँ जाबे? ये तो आ गेन घर रे। त चिल्ला ना ता। काय चिल्लाना रे? मैं काबर चिल्लाहूं? सुन ना, राजकुमार भाई, हमन बने दिन हो गे रे, 4 महीना नहीं बोले हन। त ना अभी गुसियाए हे थोरकन अइसे बोलो, तहीं बोलवा दे। मैं ला डरे नहीं पाहूं, किसिर किसिर दांत ला निपोरत रहि जाबे। नहीं रे, अइसे बोलवा देन भाई, तहूं यार। आ गे। ए, भौजी। नहीं आहे का? आई, आगे हे का बाबू? आगे हे। ए दे दा। ये गा। ले आवा। आना कहूँ रे। कहाँ जाना? त तैं कहाँ जाबे? मैं अपन घर जाहूँ। हाँ। अइसे तुम्हर चेहरा ल देखत रही हूँ। पाँव परत। आनंद रह, खुशी रह, कस वो? काय? तैं कतका बेर बुलक के कोन म ले आगे हस? आई। नहीं अचरे गिजुआ, अभी चल मोला तामस बतावत रहिस। नहीं रे। सुन ना। कइसे? मैं हा? मैं वो डोलिया म ले आगे हंव अपन बारी सोच। अरे मैं वो टूरा ल ठोंक मत आयो। आई। तोरे संग म गे रहिथे त तैं ओला काबर लुगरा ल पहिना? त नहीं हो। हाँ। त ओला काबर ज्यादा मारे होबे? हाँ, त वो रिसा गे का हो? नहीं जांव, नहीं जांव कहे त मैं ठोंकेंव फेर ओला। आवा ना हो, प्राणनाथ रान डरे हो। ए! सुन न रे राजकुमार, सुन ना जी, बोले एको कप चाय पिया दे, लालच लगे हाँ, हे। हाँ। ए बुगलू, कइसे बाबू? रिसा गे का गा? नहीं गुसियाहूं भौजी, काबर गुसियाहूं? का करबे? हाँ। मैं हा कहिके गे रहेंव बाबू, मैं धर के आवत हंव डबिया ल कहिके। हाँ। त मैं हा अपन समझ अब निकल तो गे होही, घर पहुंचने वाला होही, कहाँ फेर लहुट हंव ओकर मेरा कहिके मैं ओ धनहा पार सोच ले, हाँ। बारी म ले घरे म बुलक गे हंव घरे। सट ले बइठार दे, फट ले आ गेंव का? त मैं तोला आगे होही कहिके आगे। बने आगे हस। ले बढ़िया चाय पानी बनात हे बाबू। राजकुमार, देख भाई, बढ़िया काम करे, आज जोर दे हमला। कोन जनी छूटी जाते तइसे लगथे। सुन न वो। काय हो? चल जल्दी कन, अब रांध पसाय अउ चाय पानी पिया तहन जाबो गन्ना छोले ला। हाँ भौजी, एला चार पनही दे। हाँ? चाय पानी? हाँ, तो वइसे पनही दे कथा। तोर दिमाग खराब हे। हाँ। ले बैठ बाबू। हाँ। आई हो। मोरे आंगना मा। हो। तुलसी के चौरा। हाँ।